अभी नकटी गांव पहुंच गया मैं। हाँ, नकटी गांव में रात से ही बहुत तनाव के माहौल रहिस हे और नकटी गांव में पहुंचे के बाद ये तस्वीर ला दिखाना बहुत जरूरी है तुमन ला। पुलिस के बल ला देखा तुमन, कैसे पुलिस के बल यहाँ पहुँचे। प्रशासन ह जब काकरो घर ला, काकरो गांव ला तोड़वाना रहिथे, चाहे अवैध बता के रहे, चाहे कुछु रहे, त कतरा बल लगथे। ये बल के तस्वीर ला देखा तुमन ह। अउ पूरा लोगन मन के घर ह बिहनिया ले जो है टूटना शुरू हो गए है। बताया गिस कि ये बल जो है सुबह से ही पहुंच गए यहाँ। अउ कल सबसे पहली तो 48 घंटा के समय दे गे रहिस एमन ला तोड़े बर, अउ 48 घंटा तक तुमन खाली कर दव, अल्टीमेटम दे गे रहिस हे। 48 घंटा जैसे ही होइस हे, प्रशासन पूरा सक्रिय हो गए। अउ सक्रिय होए के बाद में ये पूरा गांव के तस्वीर है ना, तुमन ला लगत होही कि एक घर के तस्वीर, त एक घर के तस्वीर नो है, ये पूरा गांव के हाल है। मतलब आप मन सोचव, ये जो घर देखत हव तुमन ह, ऐसे लगभग 75 घर ला ऐसे ही जेसीबी से ढहा दे जाही, गिरा दे जाही। वैसे प्रशासन ह तो अभी बोले हे कि एमन ला जो है विस्थापन हमन कराबो नहीं से कहिके, लेकिन जो घर के लोगन हे, एकर मन के रो रो के बुरा हाल हे। अउ सरकार के साथ लगातार एमन बात करे के प्रयास करिस, लेकिन सरकार ल रहिस हे, प्रशासन ल रहिस हे कि एला तोड़ना है। अउ देखो, ये तस्वीर है, तस्वीर ला मैं दिखाए बर आऊँ। अउ पूरा, मतलब, सैकड़ों के संख्या में जो है पुलिस बल यहाँ तैनात करे गए है कि एला बहुत आसानी से जो है लोगन मन के घर ला तोड़े जा सके। ये गांव करा जगह तो देखो, ये तस्वीर ला देखो तुमन ह, पूरा प्रशासन के लोगन है, पुलिस के लोगन है। एती अलग जेसीबी चलत हे, ये तरफ एक जेसीबी चलत हे, ओती एक अउ जेसीबी चलत हे, मतलब कई जेसीबी जो है यहाँ लाए गए हैं। ये देखो, कितना मेहनत से ये घर ला जो है एमन बनाए रहिस होही, कितना पैसा लगे रहिस होही, और ओकर बाद अब एकर मन के घर ला तोड़ दे जात हे। अलग-अलग तस्वीर है, सब तस्वीर ला मैं तुमन ला दिखाए के प्रयास करूँ कि का कुछ तस्वीर है नकटी गांव के। नकटी गांव जो है रायपुर एयरपोर्ट के सामने है और यही नाम से बताया जाता है, ये जमीन के बहुत महत्व है। हर एक तस्वीर मैं कोशिश करूँ यहाँ दिखाए के। प्रशासन के सैकड़ों लोगन यहाँ पहुँचे हुए हैं और वो अलग-अलग तस्वीर दिखाऊँ मैं तुमन ला, का चलत हे, लोगन मन के का कहना है, लोगन मन का कहत हे, मैं वो सब बात ला मैं दिखाऊँ तुमन ला। ये नकटी गांव करा जीते हैं जी? हाँ, करो घर तोड़ा है। हाँ, बाजू में अभी चले नहीं है, चलही थोड़ा। चलही? अभी नंबर नहीं लगे है, बोल सकते। हाँ। हाँ। त कतना फोर्स दिखत हे तुमन ला? तोड़े आया कि क्या? वो बहुत फोर्स है, वो तो, हाँ, 1000 वही लगथे मोला तो। तुमन लगातार बात करत रहे हो सरकार के लोगन मन से, प्रशासन के लोगन मन से, नेता मन से, का होइस हे बातचीत के? हाँ, परसों जैसे गे रहिस हे भाई, गांव का आदमी मन हा और गांव के मन हा, एकर रायपुर सांसद के पास। सांसद के पास गे रहिस हे। कुछ बीच के रास्ता निकालबो, मतलब जेकर पास छत नहीं, ओला बिल्कुल बेघर नहीं करन, हाँ। ऐसे करके तो बोले रहिस हे। तो वही आश्वासन में गांव वाला मन आए रहिस हे और वहाँ राजस्व अमला भी बैठ रहिस दो चार झन, ओकर बीच में मतलब बात, जो अधिकारी है, एसडीएम, अपर कलेक्टर, बात कि बिल्कुल, मतलब, सरकार ह काकरो अहित करने के लिए नहीं है, किसी को बेघर नहीं करेगा और व्यवस्था बीच के रास्ता निकाले जाही, ओकर शब्द ऐसे रहिस हे, है ना भाई? अभी बीच के रास्ता निकलेगा? अब तोड़त ते मलत कहत कि सेक्टर 29 या 28 में आप जाहू, वहाँ तुमन ला रूम देबो, ऐसे टाइप के बतावत हे। तो अभी जब जेमन जावत हे, तोड़े से पहली आदमी ल कुछ नहीं पता रहिस ना। हाँ, तोड़े से पहली आदमी ल कुछ पता नहीं रहिस। ऐसे बे, लगइस हे बे, अब टूटे के बाद बतात हे कि हाँ, घर तोरे, ठीक, फलाना नाम से। अब सेक्टर अतका में नया रायपुर में तोला रूम नंबर के मकान जो है। मकान तोला मिलही, ऐसे टाइप के अपन कागज में लिखा तो है। मिलही कि मिलत हे, तुमन जाओ, ऐसे कहत हे, का हाँ, कहत हे? मिलत हे, मतलब मिलही और मिलत हे, जा सकत हव, ऐसे घलो कहत हे। हाँ, हाँ। लेकिन अभी तक तो कोनो गे नहीं है, देखे नहीं है। और का मिलही, कतका पान देवत, तो जाए के बाद समझ आए। ऐसे मतलब कुछ अभी तक जानकारी ओकर बारे में कोई नहीं है गाँव, बस बोलत हे कि हाँ, दे जगह सेक्टर में, हाँ। आप ला मिलही। ऐसे। हाँ। तो अभी तुमन का चाहत हो अभी? अब का चाहबो, जतका अब पूरा ताकत तो लगा दिस गांव वाला मन हा, और फोर्स जब आइस त पूरा सामने विरोध करिस हे, लेट गे, बैठ गे, हाँ, हाँ। जेसीबी ऊपर चढ़ गे महिला मन हा, हाँ, हाँ, हाँ। और फोर्स हेबे तो महिला मन ला उठा दिस हेबे, खींच खींच के हाथ पैर पकड़ के बाहर कर दिस। ऐसे। तो ये अलग अलग तस्वीर है, मतलब सुबह से जो है, रात से यहाँ जो है नकटी गांव में लगातार घर मन ला रात से जो है तोड़े के प्रक्रिया चालू कर दे है और पूरा प्रशासन बड़े फोर्स यहाँ आए हुए है। फोर्स के तस्वीर दिखला दे दुर्गेश तैं, और गांव वाला मन ले हमन बातचीत करे के प्रयास करत हन कि आखिर अब का होवत हे, का प्रशासन के लोगन मन मतलब बोले, का बोले तोड़े से पहली प्रशासन के लोगन मन? प्रशासन मन तोड़े से पहले हमला ऐसे कुछ है नहीं रे भैया, बृजमोहन भैया जो बोले रहे सही बोले है। बीच के रास्ता निकालबो, लेकिन बीच के कहाँ रास्ता भैया? छुट्टी दे के आके तोड़ दिसे बे। हमला कोर्ट के तुमन ला तो बोले गे रहिस ना कि विस्थापन तुमन मन के जब तक नहीं हो जाही, जब तक तुमन ला घर नहीं दे जाही, तब तक जो है नहीं तोड़न तुमन घर ला बोल के। त देखते छो अभी हमन कहाँ खड़े हवन, अभी भी, अभी तोड़त हे, हमन कहाँ विस्थापन होहन, बताओ ना। मतलब पहली यथावत तुमन ला नियम तो यही बोलथे ना, कानून तो यही बोलथे कि पहले हमन ला कोई व्यवस्था देवय, ओकर बाद तोड़े जाए। आइस हे बे, छुट्टी में ही देखे आके तोड़ दिसे बे। अब हमन कहाँ जान, सुबह से खाए पिए कुछ करे है नहीं है। मतलब हमन ना भारत देश में घलो पैदा होके ना बहुत बड़े गलती कर डरे, छत्तीसगढ़ में आके पैदा होके बहुत बड़े गलती कर डरे। वो लगथे हमन ला ऐसे, काबर यहाँ जो बांग्लादेश से आए हे शरणार्थी, ओमन ला एकदम हर चीज़ के फैसिलिटी, घर द्वार, ओला हर चीज़ देवत हे। और हमन यहाँ खुद के हमर जन्मभूमि है, तेमा हमन आज बेघर हो गए हवन। आज हमर घर के नहीं, मतलब एक चिड़िया के भी घर होथे, लेकिन आज हमन इंसान होके भी हमन मन के आसपास घर नहीं है। और आइसे और तोड़ दिसे बे, लेकिन हमन ला विस्थापन के बारे में भी आज तक अभी तक कुछ ऐसे हमन ला आश्वासन नहीं मिले हे बे। बीच के रास्ता निकालबो बोलिस हे बे, लेकिन कहाँ बीच के रास्ता निकलिस हे? ऐसे तोड़ दिस हे बे, सामान मन ला हमन बाहर रखे हवन। अब कहाँ जाबो, का करबो बताओ? अभी का करहू तुमन अब? का करबो भैया, यही जगह रहिबो। काज करबो, कहाँ जाबो बता ना, कहाँ जाबो बता? यही जगह रहिबो, कैसे करबो? हमार तो कोई घर नहीं, द्वार नहीं, का करबो? झिल्ली बांध के रहिबो यही जगह। सब यहीं करो, नकटी के हो तुमन? हाँ, हाँ। त तुमरो घर टूटत गा? हाँ, टूट गए भैया। टूट गए? कैसे करू, कहाँ जाओ फिर अब? कहाँ जाओ, झिल्ली बांध के रहिबो जी। कहाँ, वही जन घर के? घर में हमारे रहिबो। तो ये पुलिस फिर खेदारही तुमन ला? पुलिस मतलब हमन खेदारबो, तान सब जुल मिल के। अतना कन फोर्स आय, कैसे करू तुमन? कैसे लड़े तो हन भैया, अब नहीं माने तो कैसे करबो? हाँ। कबो रहिबो झिल्ली बांध के, झिल्ली बांध के रहिबो घर में हम। अरे दिया बारबो नहीं, चिमनी बत्ती ल बारबो, कंडिल बार के। नहीं गा, ये जगह ला खाली कराना है कि तुम्हर घर ला तोड़त हे, फिर तुमन वही से रहो गई तो कहाँ रहन दी तुमन ला ए मन? तो तभो रहिबो हमन, नहीं छोड़न ना, रहिबो, झिल्ली बांध के रहिबो। प्रशासन ह कहात का विस्थापन बर तुमन ला अलग जगह अलग जगह देबो कहात, तो वहाँ पानी कांजी नहीं निकलत, तिहा देवत जी। तो कौन जाही? वहाँ व्यवस्था। हाँ, व्यवस्था नहीं है वो। हाँ। तो कहाँ रहबो, काला पीबो, काला खाबो? अब वहाँ भोजन बने कहात हे, जतका जाबो तो फूटे घर ततका के ना, वहाँ भोजन बन के वहाँ खाहू कहात हे। मतलब सरकार, प्रशासन के लोगन मन ह पूरा घर ला तोड़े से पहली खाना पीना सबके बंदोबस्त करे तुमन मन बर। हाँ। कर दे कहात हे। हाँ, बंदोबस्त कर दे। मतलब जेकर मन के घर टूटत हे, जेमन बेघर होवत हे, तेमन ला कोनो तकलीफ मत होए जी। हाँ। कैसे? अब वहीं जाके खाबो का, अब यहाँ आके सूतबो। झिल्ली तान के सुतना है। नवा रायपुर में देवत घर कैसे था? हाँ, लिखत तो का? नहीं लिखे? लिखे बस हे वो, हाँ। नाम बस लिखे हे। नाम भला लिखे बस। नहीं दे नहीं। मतलब ऐसे कोई फिक्स भी नहीं है कि देवत हे। हाँ, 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 कुछ नहीं है। हाँ। अभी दे वाली बातें नहीं हुई हैं। एती आ जाए, एती आ जाए। बोलत बस हेबे कि देबो ऐसे करके, लेकिन भाई जैसे नोटिस हमला ते लिखित में दे हस, त मोला लिखित में देना कि तो यहाँ जैसे एक आदेश है, सब घर में नोटिस चस्पा वैसे, वैसने तुमन ला एक आदेश मिलना चाहिए कि भैया ये घर तुम्हार हे और ये घर में तुमन रहा। सरकार का बोलथे कि कोई भी चीज लिखित में होना चाहिए, तो हम बोला लिखित में होही तभी तो हम जा पाबो। कैसन में तो हम काकरो घर में चल लेबो तो का बोलही ओहा? खेद दिही ना, हमारा रजिस्ट्री पेपर है ना कुछ है ना कुछ, एक ठो कागजात है ओकर, तो उचोक ला तोड़ दिही फिर। कुछ दिन बाद रहिबो, या प्रधानमंत्री आवास योजना ल तोड़ दिस हेबे। एक तरह से सरकार का बोलत, हम तो आवास देवत हवन, और दूसरा तरह से हमर जगह भुइयां भी छीन लेवत हवे। बेघर कर देते। बेघर कर देते। का, कौन से आवास की योजना है यहाँ पे? एक तरह से हमला पीएम आवास दे दिस पे 20-25 घर, आज ओला फिर तोड़ दिस हेबे। ओला कैसनो के 1,20,000 में कोई घर बनथे का? नहीं बने। ओमा हमन ह कैसनो करके लोन लेके कैसे करके पढ़ करके अतना साल ले रहे हवन। आज हमन ला गवर्नमेंट हमन ला उल्टा ये बोलत हे कि तुमन गलत हव, कि ये घर, ये जगह ह चारागाह, ये सरकारी भूमि करके। त का मैं बोलता हूँ कि गांव के जो सचिव रहिस हे या प्रधान जो रहिस हे, या जो ब्लॉक डेवलपमेंट ऑफिसर रहिस हे, ओला भी पता होही कि जगह कैसे रहिस हे। सबसे पहले जब आथे, मान के चल तुमन प्रधानमंत्री आवास दे हो, त जेन प्रधानमंत्री आवास से अवैध जगह बनाइस हे, ओकर मन के ऊपर का कार्रवाई होही? पहली कार्रवाई तो ओकर मन के ऊपर होना चाहिए। भाई, जब कोई भी ब्लॉक ऑफिसर आथे, त जमीनी स्तर में ये पूछथे कि मकान किराया से, रेंट है कि खाता जो खसरा नंबर का है, ये सब चीज़ ला ब्लॉक स्तर में आके, जमीनी स्तर में आके चेक करथे। ओकर बाद तो का होथे, ओला पैसा पास करथे, पैसा तो हमन पास नहीं करन, सब चीज वही करथे। अगर ये चीज, सब चीज अगर सही जानकारी मिलथे, तभी जाके वो पैसा पास होथे, तब जाके वो घर ला बनाए जाथे। लेकिन अभी तक हमन ला सीधा अवैध बता के आज वो अधिकारी मन हा, ओकर ऊपर का आज कार्रवाई होइस हेबे? सवाल आज ओकर मन से काबर नहीं पूछे गिस हेबे? अधिकारी मन के और कोई कार्रवाई नहीं, बस गरीब मन ला गरीब मन ला दबाए जाही, सिर्फ गरीब मन ला ही दबाए जाही, अउ कुछ नहीं करे हवे। आज वो अधिकारी मन हा, आज वो एह मन हा का करिस हेबे, एला हमन सरकार से पूछना चाहत हन। लेकिन ओकर से पहले आज हमारे ऊपर का होइस हेबे, कार्रवाई होगे। आज से 40 साल तक होगे हमन ये जगह रहत हवन, काबर नहीं होइस आज ओकर मन ऊपर, काबर ओकर मन से सवाल नहीं करे गिस हेबे कि भाई वो आवास कैसे बनिस हेबे? जब वो जमीन सरकारी है तो काबर आवास दे हस तें, काबर नहीं सवाल करिस आज अधिकारी मन से? तो ये तस्वीर है नकटी गांव के, और नकटी गांव के लोगन मन खूब रोवत हे, खून के आंसू रोवत हे, काबर कि अब एकर मन के जो मकान हे, ओला तोड़े जात हे। और ये तस्वीर ला देखा तुमन, हम लगातार हमन कोशिश करत हन एक तस्वीर ला दिखाए के, और लोगन मन सरकार से खूब नाराज हे, काबर कि अब लोगन मन के घर ला तोड़ दिए जात हे। बस बंद कर दे।